आँखन ओलट होत पराई। क्या बात है! और बटिया खेती साँट सगाई, सो करी लुगाई होत दुखदाई। वाह, करिए के रहे तुम इतने आदमी में। नहीं जात बात से, जे करी नोई हैं, और जे तो मरिया हैं। हट। मतलब हमारे ऊपर ऐसी नोई मार गई। ऐसी कह रहे हम और का। लेकिन सुनो, अरे कीन पठुलिया जा टोरी खटुलिया। हमें जा बताओ, जा खाट कैसे टूट गई? सब मालूम पड़ जाए थोड़ी देर में, कहो। अच्छा, चश्मा वाए हते। अच्छा, दाऊ साहब। वो नहीं को पाए जरूर। अरे कीन पठुलिया जा टोरी खटुलिया, रन बन करो बिछौना। जो ही जात करत आए जे घरे, और तो कछु इनने देखो नहीं है। भैया जैसे हम गए थे न्योते में, मतलब पड़ोसी गांव के, बलगुआ तो सुते गए हम, उते न्योतो करो हमने, सुबह से हम घरे जैसे आए, और जब हमने घर को हिसाब किताब देखो कि जो सामान ना डो, जो ना डो, बिछौना उल्टो सीधो जाने, वो खाट टूटी डई, खाट टूटी डई। हम जा खाट दिन डूबे तो साजी धएगा दी, अबे टूट कैसे गई जा? भाई इतनी तो बात ही पूछे। घट ना हो, घट जात ही। घट गई। और का? मतलब जितना हम गए उतना ही घटी। उतना ही घटी। अरे राम। जोनो तक तुम्हारी छांवरी रहत, तोलो तक तो ठीक रहत। हाँ, तो। और जहाँ से तुम्हारी छांवरी घटी, सो समझ लो कि काम बाओ। अच्छा, लेकिन सुनो। हाँ। अरे कीन पठुलिया जा टोरी खटुलिया, रन बन करो बिछौना। एरी रन बन करो बिछौना। हाँ री रन बन करो बिछौना। ओ टूटो कर दो, अरे टूटो कर दो, ओ बिछिया के गिरे गए रौना। टूटो कर दो ना, बिछिया के गिरे गए। ओ री, आ टूटो कर दो ना, बिछिया के गिरे गए रौना। टूटो कर दो ना, बिछिया के गिरे गए रौना। जब आप ऐसी कह रहे हो तो सुनो, हम जवाब भी दे रहे हैं। हाँ, बताओ। के चट सी पर गई रात मर गई। अरे राम। और का? मर गई। जब जैसे पूछ रहे तो बताने तो आए, इसे सुनो। अच्छा, हाँ, बोलो। के चट सी पर गई रात मर गई, सो कभऊ चढ़ो ना। अरे राम, जैसो रात ही चढ़ गओ। और का? इसे सुनो। के चट सी पर गई रात मर गई, सो कभऊ चढ़ो ना, शक पिया करो ना। ये शक बबलू करो ना, देख के खटुलिया के। शक पिया करो ना, देख के खटुलिया के बिछौना। ये शक पिया करो ना, देख के खटुलिया के बिछौना। काहे के आप शक बहुत जल्दी करत, कोऊ ने कह दई कि तुम्हारे घर है ऐसो है, और वो जो पता नहीं है कि जो भाव कैसे हैं। बात जा नहीं है। तो कहवे की तो सही बात है। अब जैसे जब हम खुद ही देख रहे तो फिर की की मान लेवे? तो हम तुम्हारे लाने भाई सब बताए दे रहे कि कैसे काम है। बात जा है। हाँ। कह रही कि शक पिया करो ना, देख के खटुलिया को बिछोना। शक रंगीला करो ना, देख के खटुलिया के बिछोना। हम तो जा कह रहे। हाँ। अरे टूटे बंद तोरी चोली के। जा बताओ जी, चोली के बंद कैसे टूट गए? फिर भी वही की वही बात पूछ रहे। हेलो। तो हम बता रहे हैं ना तुम्हारे। अबे हाल। लेकिन सुनो। हाँ। वही तो बात है प्रीतम यार, हम वही तो पूछ रहे थे। हाँ वही तो। अरे टूटे बंद तोरी चोली के, बीदे बार मुड़ी के। जे बार ना के वहाँ छितरे बितरे हैं, जे कैसे हो गए? हो गए, बता रहे हैं भाई। अरे टूटे बंद तोरी चोली के, बीदे बार मुड़ी के, और गालन के रंग पर गए फीके, नैया पते झुमकी के। गालन के रंग पर गए फीके, नैया पते झुमकी के हो। गालन के रंग पर गए फीके, नैया पते झुमकी के। और ये 51 रुपये का पुरस्कार बमानीदीन ढोलक मास्टर साहब, आलमपुरा वाले हैं आप, इनकी तरफ से ये 51 रुपये का पुरस्कार आया है। हार्दिक हार्दिक अभिनंदन है भैया के लिए, बहुत बहुत धन्यवाद है। लेकिन अरी टूटे बंद तोरी चोली के, बीदे बार मुड़ी के, और गालन के रंग पर गए फीके, नैया पते झुमकी के। गालन के रंग पर गए फीके, नैया पते झुमकी के हो। गालन के रंग पर गए फीके, नैया पते झुमकी के। और एक बात और बता। हाँ, बोलो। के आँखन को काजर सब कै रहो, आँखन को काजर तो सबई बता रहो तुम्हारो। काहे? बताओ कि नहीं? हाँ, वही तो, आज लगाओ तुम्हें। अरे आँखन को काजर सब कै रहो, आँखन को काजर सब कै रहो, असुअन के ढड़कोना। ये हो। अगर बहुत बढ़िया आपकी सेटिंग है भाई साहब, ऐसी सेटिंग बनी रहे पूरी रात भर और जिंदगी भर बनी रहे, अच्छी बात है भगवान की। बढ़िया है, मजा आया है। जैसे हम बोला सो चिचियान लगत जो, जाने का बात है। लेकिन हाँ। आँखन को काजर सब कै रहो, आँखन को काजर सब कै रहो, असुअन के ढड़कोना। और टूटो करदोना, अरे टोरो करदोना, बिछिया के घेरे गए दोना। टूटो करदोना, बिछिया के घेरे गए। ओ, टूटो करदोना, बिछिया के घेरे गए। लेकिन हम बताएं कैसे का भाव? हाँ, बताओ। के नंग नंग टूटे झिन्ना से फूटे हन के गिरो पसीना। अरे राम। अब तुम्हारे लाने का बताएं कि हमारे ऊपर कितनो बड़ो वजन हो तो। वजन नहीं, कितनो बड़ो कष्ट है तो। अच्छा। ई से। हाँ, फिर? के नंग नंग टूटे झिन्ना से फूटे हन के गिरो पसीना। ओ 2 घंटा नो लोट पोट भई फिर घबरानो सीना। 2 घंटा नो लोट पोट भई फिर घबरानो सीना। अगर जे हाथ ना चलाओ तो कैसी है? तो अलग ओली में धर लो ई के लाने। नहीं भी तो जैसे एक बार सेटिंग हो जाए भैया, सो में उंगइयाँ काहे फेंको चल लगत तुम यार? हो वे जैसे हंस रहे, अच्छे हंस रहे, लेकिन सुनो तो आप। हेलो। के नग नग टूटे, झिन्ना से फूटे, हन के गिरो पसीना। और 2 घंटा नो लोट पोट भई, फिर घबरानो सीना। 2 घंटा नो लोट पोट भई, फिर घबरानो सीना। और रंगीला जी बताएं? हाँ, बताओ। के की के भाग बची बरिया के। अच्छा। और का? जा तो बात सही है। बच गई ना तो मर ही गई थी। बचबे की संभावना ही नहीं हती। अरे राम जी। आओ। अरे राम। वो तो बचे गए। अच्छा। आओ, इसे सुनो। हाँ, फिर? के की के भाग बची बरिया के, की के भाग बची बरिया के, ये कैंची का लगोना, शक रंगीला करो ना, शक पिया करो ना, ये शक बबलू करो ना, देख के खटुलिया बिछौना, शक पिया करो ना, देख के खटुलिया के बिछौना, शक पिया करो ना, देख के खटुलिया के बिछौना। अच्छा, जा बात है, मतलब तुम्हारी तबीयत खराब हो गई थी। हम कह रहे कि पता नहीं है, वो तो जाने का हो गओ। अच्छा, अच्छा। इत्तो कर्रो भूत लगो तो। हाँ। बहुत कर्रो। अच्छा। और का, तुम्हारे तो जो ही ज्यादा। लेकिन सुनो तो, हमें कैसी शक भई? हाँ। हम बताएं? बोलो। कि हम तो जानी कोनो भड़या कर ले गो भड़या। हमने कही आज तो आज तुम्हारे घर से भड़ियाई कर ले। काहे? वो कितने धरे जो सामान तुम्हारे घर को। अब जा तो बात सही है। अब वो तुम्हारे घर से तो कोनो चोरी कर ही नहीं सकत। हाँ, सही बात है, कैसे कर ले? और लेकिन बात जा है, जब घर ही को भड़ियाई का हुआ थे, तो हम कितने कोते लगे फिर? नहीं, नहीं, हम तो बिल्कुल नहीं करवा सकत। हाँ। और का? लेकिन हमने ऐसी जानी। बताओ। हाँ, बता रहे हैं। अरे हम तो जानी कोनो भड़या कर ले गो भड़याई। और लावी झूठी सुनी थी मैंने, अब सांसी कड़ आई। लावी झूठी सुनी थी मैंने, अब सांसी कड़ आई। हो, लावी झूठी सुनी थी मैंने, अब सांसी कड़ आई। और फिर जब तुम कह रही कि जाने की के भागन बच गए, ये कुछ चिगानी लगो, वो साझे हो गए, तो फिर हमारा अंदाज तो एक और बैठत। बताओ। कि हमें लगत कोनो गुनवारो, अरे हमें लगत कोनो गुनवारो कर गो जादू टोना। हमें तो जा लगी कि जादू टोना कर गो ये पे कौन। और सोलंकी सरीसे आए। और कहाँ पे बहुत बड़े गुनिया हैं का? ए, आओ। अरे हमें लगत कोनो गुनवारो कर गो जादू टोना, टूटो कर दोना, हाँ टूटो कर दोना, बिछी जाके घेरे कर दोना, टूटो कर दोना, बिछी जाके घेरे, टूटो कर दोना, बिछी जाके घेरे गए दोना। और भैया, ये वंदना फोटो स्टूडियो बेला, वंदना फोटो स्टूडियो बेला, तुम्हें सुनानी पड़ी का? हाँ, हाँ, हाँ। और भैया इसके मालिक हैं जितेंद्र सुरेंद्र बेला वाले, हार्दिक धन्यवाद है। लेकिन रंगीला जी, एक बात बताएं तुम्हारे हाँ, लाने? बोलो। आप जो जैसे तुम सुनत हो के बे ऐसो और बे ऐसो, ऐसो कछु नहीं है, जो मुँह पे कहे ऊकी सही मानो आज की दुनिया। अच्छा। तब तो जाने तुम्हें क्या हो। ईसे सुनो। हाँ, बोलो। के चुगलन की बातन ना लगियो, खोज मिटा दे घर को। किते को? घर को। अच्छा, घर को। जो तुम्हारी गृहस्थी है, वह सब चली जाई, इसे कोनो की बात में नहीं आने तुम्हें। सही बात। आज आए सो ठीक ठाक है, लेकिन आंगंदा नहीं आने। अच्छा। और का, सुनो। के चुगलन की बातन ना लगियो, खोज मिटा दे घर को। और चुगल होत बैरी से बढ़ के, हुए न डर ईश्वर को। चुगल होत बैरी से बढ़ के, हुए न डर ईश्वर को। जब चुगला ने चुगली करी थी तो बेसरी से चले गए, तो तुम तो इंसान हो यार। सही बात करी। इसे सुनो। हाँ, बोलो। अरे चुगल होत बैरी से बढ़ के, उन्हें ना डर ईश्वर को। यही से सुनो। हाँ, बोलो। के मरवा दे हर दो